आज असली परिस्थिती झाली आहे की बीजेपीचे जितले प्रेसिडेंट व्हाईस प्रेसिडेंट आहे तेच हे भानगडी आहा. प्रिव्हियस एक व्हाईस प्रेसिडेंट फाटल्या दिसांनी व्हाईस प्रेसिडेंट बीजेपीचो जो टॅक्सी ड्रायव्हरांगे असोसिएशन घेऊन आवाज करतालो तागे नाव आयलें. आता प्रिव्हियस फॉर्मर व्हाईस प्रेसिडेंट ताजे नाव आज येता. सो म्हाका दिसता समवेर दी गव्हर्नमेंट द बीजेपी गव्हर्नमेंट अँड द बीजेपी पार्टी आणि ताजे स्पोक्स पर्सन जे सगळे उलयताय ते you have to come out and give a clear understanding why are their party office bearers names coming into these pictures. कित चालू कितें what are you all trying to prove to the people of Goa. हे लोकांगे पयशे खाऊन लोकांगे भुरग्यांगे फ्युचर पेडे करून आज हे कित करपा सोदता आनी ते देखून कार्यकर्त्यांकडे पयशे घेताय. कार्यकर्त्यांगेले भुरग्यांकडे पयशे घेताय. कार्यकर्त्यांगेले कुर्तोरीसून एक बीजेपी लिडरागे व्हॉइस रिकॉर्डिंग आहा की तेणे पयशे गेले म्हणून आमगे बाणाले एकले भुरग्याक पयशे गेलो आहे. कुर्तोरी एकले बीजेपी लिडरान हे आहा व्हॉइस रिकॉर्डिंग आमकडे आमगे कुर्तोरींचे युनिट आहा विल कम अप विथ दिस. सो हे जाता कितें वाय आर ओनली द बीजेपी ऑफिस बेरर्स ट्रायंग टू मेक मनी आउट ऑफ दिस एंड वाय इज द बीजेपी क्वाइट. वाय इज द बीजेपी मंडल क्वाइट. बीजेपी मंडलाक आज उलोवपा जाय. कम उलयाय मरे सांगा मरे हेंचें नांव कितें आतां. तुम आज लोकां भुरग्यांगे कॅरियराचेर जरी तर तुम आज खेळटाय तुमगे खुद कार्यकर्त्यांगे भुरग्यांकडे तुम जर तर पयशे घेताय जाल्यार हे कार्यकर्ता तुमकां काम करून तुमकां निवडून हाडप कित्याक. सो समवेर दीस गव्हर्नमेंट हॅज फेल्ड इन ऑल साइड्स. हे पयशे करपाक पेटलो आहे. म्हाका दिसता गव्हर्नर्स इंटरव्हेन्शन इन टू दीस इज द नीड ऑफ द आवर बिसायड सीबीआय इन्क्वायरी. सीबीआय इन्क्वायरी जावपा जाय प्लस द गव्हर्नर ऑफ गोवा नीड्स टू इंटरव्हीन.